දේව කතා කාලි මෑණියන්ගේ එක් ස්වරූපයක් වෙන චිනමස්තා දේවියගේ බලගතු මන්ත්‍රයක් තමයි මේ වීඩියෝ ඔස්සේ ඔබට ගේන්නේ. ඕනෑම සතුරු කරදරයක් ජය ගැනීමට, සතුරන්ට නිසි දඩුවම් ලබා දීමට, අනවින බන්ධන කොඩිවින ආදිය කපා ඒවා නැවත හරවා යැවීමටද මේ මන්ත්‍රයට හැකියාවක් තියෙනවා. මෙය ඔබගේ නිවසේ වාදනය කර තැබීමෙන් නිවසේ ඇති සියලුම අමනුෂ්‍ය බලවේගයන් ඉවත්ව යනවා. ඔබට විය යුතු කාරණාව හිතෙන් මෙනෙහි කරගෙන මෙයට සවන් දෙන්න. මෙසේ දිනකට 108 වාරය බැගින් දින 21ක් මේ ශ්‍රවණය කරද්දී දින කිහිපයක් යනකොට ඔයාට මෙයින් ප්‍රතිඵලයක් බලා ගන්නට පුළුවන් වේවි. වීඩියෝවේ මන්ත්‍රය 54 වතාවක් වාදනය වෙනවා. 108 වාරය සම්පූර්ණ කර ගැනීම සඳහා වීඩියෝව දෙවාරයක් වාදනය කර තබන්න. මේ මන්ත්‍රය ඉතාමත් ප්‍රතිඵලදායී මන්ත්‍රයක්. මෙහෙම අපි කියන්නේ ආවට ගියාට නම් නෙවෙයි. මේ මන්ත්‍රය මීට පෙරත් අපි දේවකතා YouTube නාලිකාවේ පළ කරලා තියෙනවා. එයින් දහස් ගණන් දෙනාට ප්‍රතිඵල ලැබිලා තියෙන නිසාම තමයි මේ මන්ත්‍රය නැවත වතාවක් අපි මෙසේ පළ කරන්නේ. මන්ත්‍රය අහන්න කලින් දේවකතා YouTube නාලිකාව තාමත් ඔයාලා subscribe කරලා නැත්නම් අපේ subscribe කරලා අපිත් එක්ක දිගටම එකතු වෙන්න. මේ බලගතු මන්ත්‍රය මෙතෙන් පටන් ශ්‍රවණය කිරීම ආරම්භ කරන්න. श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिनीये हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिनीये हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिनीये हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिनीये हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिनीये हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिनीये हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिनीये हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिनीये हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिनीये हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिनीये हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिनीये हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिनीये हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिनीये हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिनीये हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिनीये हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिनीये हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिनीये हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिनीये हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिनीये हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं
वज्रवैरोचिनीये हुं हुं फट् स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिनीये हुं हुं फट् स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिनीये हुं हुं फट् स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिनीये हुं हुं फट् स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिनीये हुं हुं फट् स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिनीये हुं हुं फट् स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिनीये हुं हुं फट् स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिनीये हुं हुं फट् स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिनीये हुं हुं फट् स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिनीये हुं हुं फट् स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिनीये हुं हुं फट् स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिनीये हुं हुं फट् स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिनीये हुं हुं फट् स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिनीये हुं हुं फट् स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिनीये हुं हुं फट् स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिनीये हुं हुं फट् स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिनीये हुं हुं फट् स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिनीये हुं हुं फट् स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिनीये हुं हुं फट् स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिनीये हुं हुं फट् स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिनीये हुं हुं फट् स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिनीये हुं हुं फट् स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिनीये हुं हुं फट् स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिनीये हुं हुं फट् स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिनीये हुं हुं फट् स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिनीये हुं हुं फट् स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिनीये
हुं हुं फट् स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिनीयै हुं हुं फट् स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिनीयै हुं हुं फट् स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिनीयै हुं हुं फट् स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिनीयै हुं हुं फट् स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिनीयै हुं हुं फट् स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिनीयै हुं हुं फट् स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिनीयै हुं हुं फट् स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्रवैरोचिनीयै हुं हुं फट् स्वाहा।